भारतीय सभा रे। जय चाला आयो, जय सरना, जय सरना, जय सरना, जय चाला आयो। इन्ना बड़गाँव राटोली पद्दा गही धरती नू दव बेंजा गे निंग्है आशीर्वाद नेआ लगदम। इन्ना दव बेंजा मन्नन ती मुन्दबारे एम इन्ना प्रार्थना नना लगदम। हे सत धर्मेस, इन्ना विकास उराँव, आरती उराँव, ईर गही दव बेंजा रई, दव बेंजा नू दव ले से आशीर्वाद चिके। एम अक्कुन प्रार्थना नना लगदम। हे धरती आयो, एम्है प्रार्थना ओत्तरके और ई दोनों झनर गही दव बेंजा गे ईर गही जीवन हँसी खुशी, प्रेममय, मिठा, सुंदर दव मना गे आशीर्वाद चिके। जय धरती आयो। एम दोनों ख़ेक्खन दसो उंगली जोड़ार की प्रार्थना नना लगदम, आशीर्वाद चिके। जय चाला। एम होरमर मिली जुली धरती पूजा नना लगदम। पूजा नना लगदम धरती आयो। पूजा नना लगदम धरती आयो। धरती आयो दव बेंजा गे। हे धरती आयो दव बेंजा गे। आशीर्वाद चिके। होरमम मिली जुली। होरमम मिली जुली। धरती पूजा ननर दव बेंजा गे। धरती पूजा ननर दव बेंजा गे। धरती आयो। धरती आयो। आशीर्वाद नेआ लगदम। आशीर्वाद नेआ लगदम। दोनों झनर गही दव बेंजा रई। दोनों झनर गही दव बेंजा रई। बेंजा मन्नन ती मुन्दबारे। बेंजा मन्नन ती मुन्दबारे। निंग्है शक्ति गही नामे नना। निंग्है शक्ति नामे नना। पूजा नना लगना। धरती पूजा नना लगना। जीवन नू प्रेम से रओर धरती आयो। जीवन नू प्रेम से रओर धरती आयो। आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। यादी मुंजुरना मलका। यादी मुंजुरना मलका। कड़सा गही धरम बिल्ली दागर की। तीखिल चिअर धरती पूजा नना लगदम। तीखिल चिअर धरती पूजा नना लगदम। हे करम बाबा। हे करम बाबा। एन्देरिम भी काम धंधा ननोर सफल ननके। एन्देरिम भी काम धंधा ननोर सफल ननके। सफल ननके। हाँ, बता। जय चाला आयो। जय चाला आयो। रखो। जय चाला आयो। जय चाला आयो। निंग्है शक्ति की, शक्ति झंडा, विचार की, दव बेंजा गे, आशीर्वाद नेआलदम, दव से आशीर्वाद। घुमा, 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 हाँ। जय चाला आयो, जय चाला, जय सरना, ताकि बोलबा, जय चाला, जय चाला, जय चाला। ये अन्य से आपको। हाँ, प्राकृतिक ही पुजारी आलकदम, प्राकृतिक ही फल चिअर की, प्राकृतिक ही स्वभाव नेआलदम, सहज भाव से दव बेंजा गे आशीर्वाद चिके। हे चाला आयो, होरमारिन प्राकृतिक ही स्वभाव अनुसार दव बेंजा नना गे एम इन्ना प्राकृतिक ही आशीर्वाद नेआलदम, बेंजन ती मुन्दभारे। जय चाला आयो, जय चाला। आगे चढ़ा दो, एक जगह चढ़ा दो। लगा, गोड़ लगा चिआ। गोड़ लगा, सब गोड़ लग दो। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। अब भोक्ता है, बताओ। शक्ति पावर लेकिन खड़ा हो बेटा, जिया नु काया नु दाव लेकिन आशीर्वाद चिअना खड़ा रअदन, एका लेखे चितरंजन बाबा सगवा लेकिन एका लेखे धर्म बेंजा नन्ता ले कदत बेटा। अडे लेकिन एका लेखे संधि धर्म बाबा लेकिन खड़ा रअदन बेटा, इन्ना आस आस दुआ लेकिन खड़ा रअदन, निंग्है शक्ति पावर लेकिन चितरंजन बाबा शक्ति पिंकी धर्म आयु शक्ति लेके पावर लेकिन दाव बेंजा का, दाव बेंजा मनो बेटा, जिया नु काया नु निरंकाल 12 घंटा, 24 घंटा, एक साथ कालो कटा कुट्टी मा चक्का चिओन बेटा, जिया नु काया नु मानी बाबा सी, जिया नु काया नु एड़पा नु परिवार नु सुख शांति लेकिन खड़ा रअदन, धर्म बेंजा लेकिन आशीर्वाद चिओन बेटा, जिया नु काया नु आशीर्वाद लेकिन खड़ा रअदन, जय चाला, जय धर्म, जय आदिशक्ति, जय करम बाबा, करम बाबा लेकिन खड़ा रअदन बेटा, जिया नु काया नु सहारा हो सहारा। जय करम। जय करम। सुनो। बढ़िया सारा गाड़, बढ़िया सारा गाड़। एकदम प्रेम हमेशा रहबा अइसन। और पानी ला, और पानी ला, है ना? हाँ, पानी ना, एकदम। पानी ना। हमेशा प्रेम भाव से रहबा अइसन आशीर्वाद मांगा। दुख तकलीफ में सेवा रख, सेवा कर भाव रहता अइसन। हाँ। हाँ, हाँ, नहीं हंस भाई। चला, आओ, का धो तो। लगा, लगा। लगाओ। तो वो लगा, तो पैदा हो, पैदा हो। ऐसे हंसी खुशी रहो सब दिन, हंसी खुशी। हमेशा सेवा करबो का दे हो। हमेशा। बढ़िया से धोबे दादा। हाँ, दुख तकलीफ के साथ रहबो कह के, है ना? बढ़िया प्रेम से। प्रेम से रहबो, है ना? मेल प्रेम से रहबो कह के, है ना? माय बापन के खूब सेवा करबो कहबे हो। भुलाए देबा माय बाप। हाँ, हाँ। दादा भौजी। दादा भौजी ने। चला, नीन हूँ गोड़ लग्गा चिआ हो, नीन मा लग्गा ले कस मनो, नीन लग्गा। नीन लग्गा, ना, ये गोड़ के। हाँ, बराबर हक। चिआ, चिआ। बराबर तो ने हक, है ना? बस। खरखा जी, खरखा। ई लेखा अक्कुन दव बेंजा मना लगी प्राकृतिक स्वभाव के अनुसार इसन बेंजा नन्ता गे बनु धरम बाबस, पिंकी धरम आयो, दयामनी उराँव और सारना एड़पा गही अगुवाई नू और नायक पुजार बाबा गर होरमर गही दव से शामिल मंजका रअनर और अक्कुन दव से प्राकृतिक गही जो स्वभाव अन्ने पूजा मंजा और संगे संगे सबा सिंदरी मंजा, दव बेंजा मंजा, अक्कुन माला तार की और पूंप पत्ता लक्कनर। तैगत्ता बाबू नीम। जय सरना। जय सरना। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। आप कितना? थोड़ा पीछे बता, पीछे बता। तो नाम अक्कु दव लेसन आयो ही कृपा भरोसा ती दव लेसन बेंजन बिताबाचकन। और अक्कु नाम आयो ही कृपा भरोसा लेके ओन्टा जोड़ी पाती एका लेखे जुमा बाचा, अन्ने लेके आयो गे सूचना चिआदम, खुशी ननादम, होरमत ननोत संगे संगे। जय सरना। जय सरना। हरे संगी जुटरा रे, संगी जुटरा। आयो कृपा ती संगे जुटरा। ई धर्मे बाबस कृपा ती जुटरा। हरे संगे जुटरा, हरे संगे जुटरा। तो सबसे पहले इन्ना बरगांव टोला धरती चाला आयो ही कृपा भरोसा ती नाम इन्ना मनी धरम बाबस ही सियानी नू हरियर मारवा झाई एक नू नाम एकता लखी इन्ना दव लेकन आयो ही कृपा भरोसा ती नाम एका लेखे चाला आयो ही होक ती सिरजन बिरजन होअर की इन्ना राजी दुनिया नू उज्जदम बिज्जदम और एका लेखे दव लेकन जोड़ी पाती जुमा बअना गे आयो गही गोहार लगार बअर की आयो ही चरण खेत मुल्ली नू नाम अक्कु विकास बाबू और आरती मइया ही दव बेंजा नन्ताचकम आयो ही कृपा भरोसा ती एका लेखे इन्ना चाला आयो सिरजन बिरजन चिचकी रई अन्ने लेखा नाम अक्कु आयोन याद नन्ते हुए आयोन गोहराते हुए नाम एका लेखे जोड़ी पाती जुमा बसकत अन्ने लेखा नम्है आदिवासी समाज नू नम्है धरम नू बेंजा एन्ने लेखे मन्ना चाहिए और मन्नी औंगे लेके ध्यान चिके आयो ती नमन किसी तरह निराश मल मन्ना रई। अगर नाम आयो गे हरक दिल ती हरक मन ती विश्वास चिओत तो नमा गे इदहूँ हर समय एक नना गे खड़ा रई। अन्ने लेखा अक्कु नाम आदिवासी बेंजा एका लेखे मनी आ लेखे नन्ताचकम और बेंजा ही मतलब नीकिम अख़नर या बलनर तेंगा तरतली एन बआ चाहदन, तेंगा चाहदन। नाम अक्कु चाली नू चाला आयो ही झंडन इजतार की मड़वा झाइल कमार की अक्कु एका लखी इसन पक्सिन चिअर की सिधुटन चिअर की बेंजा नन्तादत या नन्तानर पहले पुरखन ती अन्ने लेखा नन्ताचकत। तो इदी मतलब नीकिम अख़नर या बलनर एन तेंगा चाहदन पक्सी चिन्हा या सुहे चिन्हा ही मतलब इदी रई कि नाम गोहला इदत तो उल्टा अड्डो गंडो गोहला उल्टा रोका। मल उइरओ। अवंगे लेके एका लेखे गोहला उइताना गे, उइना गे, दू ठो अड्डो ही जरूरत पड़री। अन्ने लेखा ई ख़ेख़ेल धरती नू मियाँ बीबी ही दू ठो जरूरत मनी, या एड़पा चलाबआ गे मियाँ बीबी पति पत्नी ही जरूरत मनी, अन्ने लेखा इदी जुआट और सुलहट ही मतलब हिके, और मतलब मनी। मसला कसओ बेगर, बेगर सुलहट ही लोहा ही कसवा ओंगोत, मा ओंगोत, औंगे सुलहट लोढ़ा ही जरूरत पड़ारी, अन्ने लेके सुलहट लोढ़ा ही मतलब बेंजा नू चिअना ही जोड़ी पत्ती चुमा बअना गे अकय जरूरत मनी। औंगे इदी ही मतलब इतरिम मनी, एंग्है अखना गुट्ठी एन तिंकन, और जैसे कि बेंजा तो नन्ताचकत चाली नू खुला आम नू, फर्स्ट बार खुला आम सिंदूर चिताचकत, एन्देर गे चिताचकत, और दूसरा बार बंद नना की चिताचकत, एन्देर गे चिताचकत। तो नमन आयो ही कोख ती जनम चिचकी रई, आयो जनम चिचकी रई, तो जमा कुटुम ही माझे या नजर ही माझे मा चिचकी रई या मा कुन्दरकादत। जब भी कुन्दरकादत तो ओन से दू ठो आलर गने ही नजर गने कुन्दरकादत या दव मंजकादत, अन्ने लेखे इदी ही मतलब घेरा बंदी नना की सिंदरी चित्तना पारी। औंगे इतनी बअदर की होरमारिन जय धर्मे बअदन, जय धर्मे।